ये गांव आलमगढ़ है जहां पर आज चौथा दिन बीत चुका है यहां पर पानी अभी खड़ा है गांव के सरपंच जगदीश कुमार हैं पर जगदीश कुमार ने इस मल्ले की अभी तक आसार नहीं ली है लोगों में भारी रोष पाया जा रहा है पंजाब सरकार द्वारा कई ग्रांटें आलमगढ़ को जारी की गई थी परंतु चार दिन पहले वीरवार को बारिश आई थी अभी तक इस गांव का पानी का विशेष निकासी नहीं की गई है ਲੈਂਦੇ ਹੈ ਲੰਬਰਦਾਰ ਧਿਆਰ ਹਮ ਸੇ ਜਾਣਕਾਰੀ ਲੰਬਰਦਾਰ ਜੀ ਤੇ ਕੀ ਕਹਿਣਾ ਚਾਹੋ ਤੇ ਕੀ ਮਾਮਲਾ ਹੈ ਮਾਮਲਾ ਜੀ ਵੀਰਵਾਰ ਨੂੰ بارش ਆਈ ਸੀ ਤੇ ਅੱਜ ਸ਼ੁੱਕਰਵਾਰ ਨੂੰ ਸਨਿਆ ਲਾਇਆ ਪਰ ਸਾਹ ਨੂੰ ਵੀ ਜੀ ਪਾਣੀ ਬਹੁਤ ਖਲੋ ਗਿਆ ਸਕੂਲ ਬੱਚੇ ਦਿੱਕਤ ਹੁੰਦੀ ਹੈ ਇੱਧਰ ਸਿਹਤ ਡਿਸਪੈਂਸਰੀ ਹੈ ਤੇ ਪ੍ਰਾਇਮਰੀ ਸਕੂਲ ਦਾ ਗੇਟ ਹੈਗਾ ਇੱਧਰ ਲਈ ਸੈਸ ਸੁਸਾਇਟੀ ਵੀ ਹੈ ਤੇ ਪ੍ਰਾਇਮਰੀ ਸਕੂਲ ਹਾਈ ਸਕੂਲ ਹੈਗਾ ਸਕੂਲੇ ਬੱਚੇ ਆ ਰਹੇ ਕਿ ਨਹੀਂ ਆ ਰਹੇ ਇਸ ਟਾਈਮ ਬਹੁਤ ਜੀ ਦਿੱਕਤ ਹੁੰਦੀ ਹੈ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਦਾ ਉਹ ਕਈ ਤਾਂ ਵਾਪਸ ਚਲੇ ਜਾਂਦੇ ਆ ਪਾਣੀ ਨੂੰ ਦੇਖ ਕੇ ਤੇ ਜਿਹੜੇ ਮੈਡਮ ਮਾਸਟਰ ਆਉਂਦੇ ਟੀਚਰ ਆਉਂਦੇ ਆ ਤੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਬਹੁਤ ਪਰੇਸ਼ਾਨੀ ਦਾ ਸਾਹਮਣਾ ਕਰਨਾ ਪੈਂਦਾ ਹੈ ਤੇ ਸਰਪੰਚ ਨੂੰ ਕਿਹਾ ਤੇ ਉਹ ਕਹਿੰਦਾ ਮੈਂ ਕੀ ਕਰਾਂ ਤੇ ਤੁਹਾਡੇ ਪੰਚਾਇਤ ਕੋਲ ਪਹਿਲਾਂ ਪੰਪ ਹੈਗਾ ਹੀ ਪਾਣੀ ਕੱਢਣ ਦਾ ਕੋਈ ਇੰਤਜ਼ਾਮ ਹੈਗਾ ਕਿ ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਸਾਰਾ ਪਹਿਲਾਂ ਮੋਟਰ ਲੱਗੀ ਹੋਈ ਹੈ ਇੱਥੇ ਛੱਪੜ ਦੇ ਉੱਤੇ ਮੋਟਰ ਲੱਗੀ ਹੋਈ ਹੈ ਸਾਰਾ ਕੁਝ ਓਕੇ ਹੈ ਬਲੈਡ ਚੱਲੂ ਹੋਈ ਗਈ ਹੈ सरपंच लापरवाही पानी तो है ना ना लोगों का कहना है कि सरपंच जगदीश कुमार की लापरवाही से अभी तक यहाँ से पानी नहीं निकाला गया है कितने पानी खड़े होने के के समस्या गंदो पानी खड़े मांग करना चाहो सरपंच महिलाओं की ये मांग है कि आलमगढ़ के सरपंच जगदीश कुमार गांव का कोई काम नहीं करा रहे हैं इन्होंने मांग की है कि बरसात अभी शुरू हुई है सावन का महीना जारी है चार दिन पहले बारिश हुई थी जिसके करके ये हाल है तो महिलाओं की ये मांग है कि जल्द से जल्द पानी जहाँ से निकाला जाए ताकि स्कूल के बच्चों को दिक्कत ना हो थाने के के परेशानी करनी पड़े में हो रहे रहे पानी रहे पूरी है। ये गांव आलमगढ़ है जहां पर आज चौथा दिन बीत चुका है यहां पर पानी अभी खड़ा है गांव के सरपंच जगदीश कुमार हैं पर जगदीश कुमार ने इस महल्ले की अभी तक आसार नहीं लिए हैं लोगों में भारी रोष पाया जा रहा है पंजाब सरकार द्वारा कई ग्रांटें आलमगढ़ को जारी की गई थी परंतु चार दिन पहले वीरवार को बारिश आई थी अभी तक इस गांव का पानी का विशेष निकासी नहीं की गई है लेते हैं लंबरदार